सीता के गौड़ था। अग्नि परीक्षा देके उन धोरै आई थी, अग्नि परीक्षा फेर लेण लागी, धरती में समागी, नहीं पछाणी। कहे हैं, यू 6 महीने खातर बिठाया था, बिल्कुल गलत बात सारी। ना 6 महीने खातर बिठाया यू। अरे सातू पीर आए थे, सारा गाम बटला हुआ था, समाधियां गाम बैठे थे, हाथ ठुआ के ऊपरां ने न्यू कहा था, "बोलो बाब्यां में छोटा।" वोट दे के नरेगा ने कोनी बालता, तो तेरा नाम काट दूंगा नीचे। बाबा जो पे करके पता करा है ना किसे करा। ऐसे तो होंदे जिन पर प्रूफ होंदे, धर दो बाब्यां तो साबूत धर दो, प्रूफ धर दो, महकमा में प्रूफ धर दो। हाँ, मैं भी स्वाद तो आ जाएगा, ला मैं भी लेके जाएंगे। इनकी जो गलत काम करेगा, डेरा इसका हराम डाला, उती पीटे भी गा, गलत भी बताओगा। दर्शकों नमस्कार, आप लगातार हमारे चैनल से जुड़े रहते हैं और एक मामला आप जो देख रहे हैं कोथ कलां गांव का, जहां महंत सुखराय नाथ को लेकर के विवादित जो बयानबाजी चल रही है या लोग हैं जो कोथ कलां के, वो महंत के खिलाफ, उनकी आप वीडियो लगातार आप देख रहे हैं। क्या कुछ पूरा मामला है आपको भी पता है, क्या कुछ आरोप महंत जी के ऊपर लगाए जा रहे हैं। तो आज कोथ गांव के ही लोग महंत के बारे में क्या कहना चाहते हैं, उन्होंने बुलाया हमें फ़ोन करके, तो उनसे हम मिलवाते हैं, आपकी बात करवाते हैं और सुनते हैं कि वो आज क्या कहते हैं उनके बारे में। आज ये जो आपने मीडिया वालों को बुलाया है, ये कोथ गांव की जो मीटिंग है, ये किस बुनियाद पे बुलाया गया है? पहले तो राम राम जी सारे भाइयां ने। राम राम। अच्छा, ये न्यू बुलाए हैं, कुछ दूसरी खाप वीडियो गेड़े हैं, गाम में रोला हो रहा है, उड़ै जावांगे, हम न्यू करांगे। दूसरी खापां ने भाई हाथ जोड़ के गुजारिश करां हां, कोई भी भाई आड़ै आण की कोशिश ना करो। म्हारा किसे का रोला नहीं, एक सरपंच का लड़का है, बाबा पे केस करे या बाबा उस पे करे, उनका रोला चल रहा है। सारे भाई आपस में बोलां, किसे का कोई मैं तू तू नहीं, कोई भी बात नहीं है। गांव का कोई विरोध नहीं? गांव का कोई विरोध नहीं, ये दो चल रहे हैं, वो अपना नरेगा ने ले जे, कदे अंसार ले जे, कदे कड़ियां ले जे, बस ये काम चल रहे हैं। नरेगा का इसमें क्या है? नरेगा का यू मतलब है भाई, मैं नाम काट दूंगा तुम्हारे, चाहे अंसार चलना है, आज हांसी चलना है, आज न्यू करना है, सिर्फ ये बात हो रही है। वो अपनी रोज वीडियो बना बना के, हम बैठे थे चुप, भाई इनका फैसला हो जे और बैठ जे। 6 तारीख ने इसने बटले करे, हमें बीघे। दो पक्षां का रोला हो जे तो भाई उसमें गांव फिर उनका फैसला करा करे, पक्ष नहीं बण्या करता। तो हमने जाके कह दिया, भाई राजी बंदा कराना हो तो चलो डेरे में, और चाहे महाराज ने आड़ै बुला दे, दोनुआं ने बिठा के जो उसमें खोट होगा वो माफी मांग लेगा और बाकी राजी बंदा हो जाएगा वो। और जे तन्ने फांसी तुड़ाना है चाहे कोर्ट में भाई, वो चल दिया गवर्नमेंट कानी, फिर उसने म्हारी एक नहीं मानी। उती कहा फिर चार एक भाई अलग हैं, सारा गाम गेल्लै, कोई गाम गेल्लै नहीं। 40-60 का मुकाबला है, 60 म्हारे गेल्लै, 40 उस गेल्लै, बाबा गेल्लै, हम जमा तहे दिल ते। क्या एक संत का जी एक लड़की के हाथ पे ऐसा लिखना अच्छा रहता है कि तुम्हारा बाप कंजूस है? वो तो सारी यानी तो लड़की रहती, तन्ने उसके बाप की वीडियो सुना देंगे, सारी बात दिखा देंगे। घुलण मिलण आली, रोज उड़ै रहण आली, सीखण आली रोज उसके। वो आए तो तीन न्यू कहा है भाई, यू दाता काला पीर है इसमें। हाँ, दाता काला पीर फैन मानती है, वाह, सुखराय नाथ इस फैन भी मान रही है भाई। मानना उसे ने। वो दोवां ने मान रही है। 2 दिन पाछे न्यू कहने लग रहे। उसके दादा ने मानना है, एक बाबा ने मानना है, दोवां ने मानना है। अपनी बच्ची समझ के उसकी जो करया है, उसकी अपनी बच्ची समझ के करा क्या उसको। 5-6 साल की उम्र है, छोटी बच्ची है, वह बच्ची इसी है, कोई भी उती गोदी उठा सके है। क्यों, वह बात इसी पर है, इसे ढाल की वह बोल रहा है। उस बच्ची का उस पर न्यू लिखा है, लाडले अनिल, यार इसी की को है, मन्ने नहीं देखा, कुकर लिखा, के लिखा है। अच्छा जी, फिर वह कहे हैं, यू 6 महीने खातर बिठाया था। बिल्कुल गलत बात सारी। ना 6 महीने खातर बिठाया यू। आड़ै सातू पीर आए थे, सारा गाम बटला हुआ था, समाधियां गाम बैठे थे, हाथ ठुआ के ऊपरां ने न्यू कहा था, "बोलो बाब्यां में छोटा से, तो गाम राजी है कि नहीं?" सारा गाम ने हाथ ठाए थे, फिर यू साधुआं ने कह दिया, "बैठाओ महाराज जी।" फिर इसका नाम धर दिया, गाम ने चादर उढ़ा दी, फिर पीर चादर उढ़ा गए। और चार आदमी, तीन आदमी आ रहे थे, एक एसडीएम, एक तहसीलदार और एक डीएसपी। मौके पे भीतर बैठे थे जिस टाइम you पीर छुए हैं। 7 साल तक कौन रहने देगा, 6 महीने बैठे ना। एकदम तो इतनी खोट कुछ नहीं करया। ये लिम लाग रहे हैं सारे झूठे। बाबा है बिल्कुल सॉलिड, किसे का जो लिम लाग रहे हैं लिमां में नहीं है। बालक उम्र है थोड़ी, एक आधी उस ढाल तोल कर जांदा होगा। इस तै सिवा बाबा में कोई कमी कोनी। गलत काम में तो सही, सही। सही कोनी। तो साहब, जैसे हो रहे हैं इसके? हैं? ये जो लोग खिलाफ हो रहे हैं, क्या तो हो रहे हैं, क्या कारण? खिलाफ वाले तो मामले वाई बात होगी। आज मोदी भी अच्छे काम कर रहा है, मोदी के भी खिलाफ हो रहे हैं। सीता थी, 14 साल तो बना में रही, रही होगी रामचंद्र के गैल है। और जिस बखत राज तिलक होया उसका है गए, वा फिर दोबारा बना में काढ दी थी। सीता के गौर था, अग्नि परीक्षा दे के उन धोरै आई थी। अग्नि परीक्षा फेर लेण लागी, धरती में समागी नहीं पछाड़ी में। भोले पार्वती ने सिर पे घोड़ा ठुआ दिया था। बाबा तो बैठ के चाल्या, बोल्या, लुगाई पाए चाले, मोढा आप बैठे है। फिर वा लुगाई बिठा ली, फिर न्यू बोल्या, आप पाए चाले है, रांड ने इस पे बिठा रहा है। फिर दन्नू पाए चाल पड़े, बोल्या, घोड़ा ले रहे, हर पाए चाले है। फिर उनती सिर पर धर के चाल पड़े, बोल्या, कुकर करा, ज्यूकर आपने ठीक आंदी हो, न्यू कर ले, पब्लिक की ना सुने, पब्लिक कुकरे भी नहीं सुनते। और साहब, एक बात देखने को मिली, जैसे कि जितनी भी बार पंचायतें की है अनिल सरपंच या सरपंच परिवार ने, या उनके साथ जो लगे हुए आधा गांव में, तो उसमें है ना पूरा, मतलब कि गांव के बहुत सारे लोग दिखाई देते हैं, मतलब कि 200, 400, 500, 1000 लोग होते हैं। तो जिस टाइम बाबा पंचायत करते हैं ना, अपने डेरे में ही पंचायत करते हैं, उनके साथ दो या चार आदमी होते हैं। वैसे उस दिन डेरे में दो चार आदमी थे, बाबा ने वीडियो गेर राखी हुए, दो चार थे। नहीं, आप बताओ ना। वो पूरे आदमी थे, फुल आदमी थे, जिम्मेवार आदमी थे। जिम्मेवार। इसमें नरेगा कोनी बुलांदा बाबा। गोड दे के नरेगा ने कोनी बुलांदा, तो तेरा नाम काट दूंगा नीचे। बाबा जो एकर का पता करे है ना किसे ग्राम का, और अपना आप चले जाए। जिस दिन ये धरना लाम थे, कै आदमी थे, गांव का धरना था। उधर वाली। तो वो तो ये कहते गांव के मेन मेन आदमी है। गांव का धरना था, नहीं तो मैं भी कह दूंगा, गांव का धरना था। और गांव के धरने के अंदर चुच्ची बच्चा आना चाहिए, जिसमें 14,000 जनसंख्या है गांव की। कितने माणस आने चाहिए? 14,000 में कुछ बच्चे काट के सारे सुधा लुगाई आनी चाहिए थी, नहीं? कह रहे हैं 30 या 35, ऐडे है गांव हमारा। तो आप कब, मतलब, 14,000 आदमी इकट्ठा कर रहे हैं कि ये बाबा जी के फेवर में है? भाई, आपके भी तो 7,000 आदमी इकट्ठे होने चाहिए, उन्होंने तो कर दिए 1000, 500 लोग, लेकिन आप लोग तो दो चार हमने मशहूरी की जरूरत कोनी जी। हमने तो हमने प्रूफ है हमारे पास, प्रूफां की जरूरत है। कोर्ट में केस आ रहा है, उस दिन जिसके सही प्रूफ होंगे वो जीत जाएगा, जिसके गलत होंगे, बाबा ही गलत होंगे, बाबा हार जाएगा। तो ऐसे क्या प्रूफ है बाबा जी के पास? 16 लाख वाले सबूत हैं? हाँ, वीडियो सुनाने लग रहा। तो पब्लिक उसको मीडिया के सामने तो क्यों नहीं ला रहा? पूरे देश के सामने नहीं आ रही जी वो बातें। वो डीसी का देश है, डीसी का देश से नहीं करने दे रही। अच्छा। हाँ। वीडियो तो भी रोक राखे थे, वीडियो हम भी गेरा हैं। हम कुछ नहीं गेरा, हम वीडियो गेरण कोन जाणते। रही बात, बात सुन ले, बाब्यां धोरै जाए, सारे पीरां धोरै जाए। और सारे मैं कि मैं मेहनती खा, इसे तो होंदे जिन पर प्रूफ होंदे थे, धरते हो बाब्यां धोरै साबूत धर दो, प्रूफ धर दो, मैं कि मैं प्रूफ धर दो। हाँ, हमें भी स्वाद तो आ जाएगा, हमें भी लेके जाएंगे। इन ती बटले हो गए, कुछ भाइयां ने या भी कही है, बस छोटी कोत का सीर कोनी। हाँ। चार पाने हैं हमारे। और जिस बखत गांव बस्या, बाबा पहली ऐड पा था। 48,000 बीघे जमीन में तो चार पाने ना 12-12 हजार बीघे जमीन आ रही है। ताकि बाबा की 1100 बीघे अलग है, किसी का ऐसा कोनी इसमें। इसमें खापड़ ने भी चाहे धोखा है और नाड़ा ने भी चाहे जो धोखा हंसता था। यू बाबा उन सब का है। बाबा ना गिरेगा, ना भूलेगा, और ना सुरैण का, ना छोटी कोत का, बाबा तो सुरेश कोत आपके इस मामले में ज्यादा इन्वॉल्व है, आपके गांव के सदस्य हैं। तो सुरेश कोत को आप झूठा फैला रहे हो कि सुरेश कोत भी तो कह रहा है कि ये बाबा गलत है और बाबा ने जमीन दबा रखी है, सारी बातें हैं। यो तो आगे जाकर आप बेरा पट जाए कौन झूठा और कौन सच्चा। ना तो हम बाबा ने झूठा कर ले, ना हम आगे चलेगा नहीं, आप बेरा लाग जाएगा। ये भी ताड़ी बात है, 6 किल्ले बाबा के छूट गए। और ये मारो तो राय का शहर दिल पाटन हो जाए इनका। और ये मलकीत बाबा की है असली में, 2 किल्ले हैं गमी रंगबरी, वा छूट। एक साध्वी जी बाबा के ऊपर आरोप लगा रही है कि जो इस महंत सुखरायनाथ और उसका गुरु ने कुछ डेरों की जमीन बेची हुई है और कुछ को पट्टा पे रखा हुआ है। हम तो सुन नहीं। किसी की तो जमीन नहीं बेच राखी। और फिर जो आप, जिसकी आप बात कर रहे हो, जनानी के बारे में हम कुछ नहीं कहेंगे। तो रामरा वाले बाबा भी तो ये कह रहे हैं कि मेरे साथ, मतलब कि ये आकर के सुखरायनाथ जी ने तो मेरे को मार पिटाई भी की है। जो गलत पूरा रामरा गांव कह रहा है ये बात। जो गलत काम करेगा, डेरा इसका है रामराला, उती पीटे भी गा, गलत भी बताओगा उती। नहीं, बाबा तो ये कह रहे कि बराबर की गद्दी है ये। बराबर की गद्दी कौन कह रहा है? बराबर की गद्दी। सबसे बड़ी गद्दी है। इसकी 360 गद्दी है इसके नीचे। सुनो। 360 गद्दी है इसके नीचे। या मैन की बड़ी गद्दी है, ये वो बात नहीं। जो नंदाई नाथ जी है, उसके फादर जी, वो एक्सपायर हुए थे, सुसाइड किया था उन्होंने। महंत सुखराय नाथ के ऊपर सुसाइड नोट में नाम लिखा हुआ है जी। अच्छा। तो उनका केस चल रहा है, तो इसके बारे में आपका क्या कहना है? फिर इसमें इसका तो कोई दोष नहीं, उसका अलग है, तो यू अलग है, इसका क्या दोष है? नाथ का नाम किसी का नाम टेक के कर दे। और वहां पर जी तो हैं? हाँ, तो पुलिस का काम हो, हमारा गांव का काम हो। संडीला डेरा है, उसमें महंत सुखराय नाथ के द्वारा भी यही आरोप लगाया जा रहा है कि तोड़फोड़ की हुई है। तोड़फोड़ करी या पूरा तक जाके भी बैठे, बस पोथ मठ खाली करो। वो पुलिस भी आई थी, सारा सौदे करी। ईब लग वो कै साल हो गए, बता नहीं, कुछ निर्णय तक नहीं आ रहा। एक बाबा मर्या था रोड।